रिचार्ज। नोटिफिकेशन नहीं आया। नहीं आया? अभी तो नहीं आया है। नेट बंद हे का? नहीं है, चालू रे। मैं देखत हूँ अभी। 1 मिनट होने वाला है। ओमे एक झन जुड़े हे, नहीं दिखे। अही है काम ही। हाँ, भैया, देवराज भाई। जय जोहार, नमस्कार देवराज भाई, जय छत्तीसगढ़। अउ सब बढ़िया बढ़िया। जय जोहार रेखा दीदी एंड शीतल दीदी, जय जोहार भाई, जय जोहार। लाइक डन, thank you, धन्यवाद। कैसे हो दीदी, फैमिली में कैसे हैं? सब बढ़िया हन भाई, मस्त हन। मैं ठीक, मस्त। कमेंट करो भाई। लाइव ला लाइक करो, कमेंट करो, जो नया हो सब्सक्राइब करो जल्दी जल्दी, अउ मस्त मस्त कमेंट लिखा भाई। एंड दोनों का खाना पीना हो गया है दीदी? हाँ भाई, हमार खाना पीना हो गए हे। अउ देवराज भाई, आप मन के खाना पीना हो गए कि नहीं? हमार खाना पीना हो गए हे। आपकी तरफ बारिश हो रहा है क्या दीदी? हाँ, होइस हे, अभी बंद हेवय, थोड़ा पहली बारिश होइस हेवय, अब बंद हेवय अभी। आप मन के तरफ बारिश नहीं होथे का भैया? देवराज भाई, का सब्जी खाए हस? हमर तरफ बहुत से बारिश होथे। जोर से, बहुत जोर से बारिश होथे। एहू तरफ होइस हे, लेकिन अब छोड़ दिस। आवा जुड़ा भाई, जल्दी जल्दी कमेंट करा। देवराज भाई बस आहे बेचारा हा। धन्यवाद। मेरा भी, विजय भाई बोलो, मेरा भी खाना पीना हो गया है दीदी। हाँ, खाना पीना हो गया भाई। देवराज भाई, का सब्जी खास देवराज भाई? हेलो विजय भाई, हेलो, बोलत तो हूँ। आप सभी का welcome है के साथ। अउ भाई, सबके welcome हे। रोशन, लाइक कर दिए, thank you भाई रोशन भाई। अउ सब बढ़िया बढ़िया रोशन भाई? बिलासपुर से हो ना? बिलासपुर से हैं विजय भाई। अउ रोशन भाई, सब बढ़िया बढ़िया। का का सब्जी खाए हा? रोहित, हेलो दीदी, हेलो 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 रोहित भाई, लाइव ला लाइक कर दे रोहित भाई। जय श्री कृष्ण दी, जय श्री कृष्ण, राधे राधे, राधे राधे रोहित भाई, लाइव ला लाइक कर दे रोहित भाई। आप सभी का welcome है फॉलोअर के साथ, फॉलोअर के साथ। प्याज भाजी सब्जी खाए हो? प्याज भाजी अभी अभी सुखड़ी वाला प्याज भाजी खाएस का? छोटू साहू, welcome, welcome. का आराम करव। लाइव ला लाइक करो भाई, लाइव ला लाइक करो। ओके, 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 बाय। इतना जल्दी बाय विजय भाई, इतना जल्दी बाय बाय। का करत, जा आराम करो। अभी तो लाइव चालू करे हँव छोटू साहू, कहाँ आराम करहूँ भाई? अभी जस्ट चालू करे हन, 1 मिनट, 2 मिनट होइसे, 5 मिनट हो गए। छोटू भाई, लाइव ला लाइक कर दे भाई। हमन नइ जानत रहे ना। जल्दी आए वाला प्याज को क्यारी में दे रहे हूँ। ओ जल्दी आए वाला ला, जल्दी वाला ला क्यारी में भरे रहे। हाँ, ठीक, वही प्याज भाजी बनाए हैं। ठीक है, छोटू साहू। Hello, hello, hello Satnami, hello, hello Satnami Chhattisgarh, hello भाई, हेलो। आप सभी लाइक करो रहो भाई, करते रहो, करते रहो भाई। जय सतनाम, जय सतनाम, जय सतनामी भाई, जय सतनाम। लाइव ला लाइक कर दे सतनामी भाई, लाइव ला लाइक कर दे, जय सतनाम। लाइव ला लाइक कर दे भाई, पाँच लाइक हो जाही। बोलो, बोलत तो हँव विक्की भाई, विजय भाई। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। Thank you like करे बर भाई, धन्यवाद। रोशन भाई, आज हमर बलौदा बाजार जिला में और हमर गांव में बहुत पानी गिरत हे। एहू तरफ गिरिस हे बा रोशन भाई, एहू तरफ गिरिस हे, अब छोड़िस हे, 3, 4, 5 रोज हो गए एकदम से बारिश करत हे बा, बहुत ज्यादा, अभी बहुत ज्यादा करिस हे, ओकर बाद छोड़ दिस। लाइव ला लाइक करो भाई, जो नया हो सब्सक्राइब करो जल्दी जल्दी, और कमेंट करो, मस्त मस्त कमेंट करो भाई। बारिश हे तो मजा आथे। का भैया, कपड़ा उपड़ा नहीं सूखत हे, का मजा आथे? थोड़ा बहुत करथे, फिर छोड़थे, ठीक लगथे। एकदम से तो परमानेंट गिरत हे, 5 दिन हो गए, कपड़ा नहीं सूखत हे बा। लाइव ला लाइक करो, जल्दी जल्दी कमेंट करो भाई। नरमी तरफ के हरव। नम्रता तानी लोरमी। लाइव ला लाइक करो भाई, लाइव ला लाइक करो। जल्दी जल्दी आओ, लाइव ला लाइक करो, कमेंट करो जल्दी। ऋषि काहे पर्दा ला ऊपर कर दी? काहे लो कर दी? कमेंट करो भाई। एमा कमेंट नहीं दिखत हे का, आथे कि नहीं आथे पता नहीं। कैसे कमेंट नहीं करत हव भाई कोई? कमेंट करो, कमेंट, कमेंट। एमा तो दिखाइए नहीं देथे कमेंट ह भाई, आते ही नहीं है। माता दादू। कैमरा। कैमरा। अरे कमेंट करो ना भाई। कोई कमेंट ही नहीं करत हे भाई। हेलो राहुल भाई, बोई पत्ता हरे करके मधुन खा डरे हो, एकदम झूलन झूल कस लगत हस, का करंव शीतल दीदी? लाइव ला लाइक कर पहली राहुल भाई, लाइक करो भाई, लाइक, लाइक, लाइक करो, लाइक, लाइक, लाइक नहीं करे हस। बोइर पत्ता हरे करके। धन्यवाद मोर छोटे राहुल भाई, धन्यवाद। का करत हस दीदी? बस आपे मन के कमेंट के अगोरा करत हौं। अउ तैं का करत हस राहुल भाई, तेला बता, कहाँ चले गे रहे हस, का सब्जी खाए हस, अउ सब बढ़िया बढ़िया। आप मन के तरफ मौसम कइसना हे, तेला बतावा, पानी गिरत हे कि नहीं गिरत हे? खा डरे खाना? खाना खा लिए। अउ तैं राहुल भाई खाना खा लिए, का सब्जी खाए हस? वाह वाह, क्या मस्त लिखे हस। राहुल भाई, का सब्जी खाए हस? मैं अभी राजस्थान में हूँ, हल्का हल्का गिरत हे। ये तरफ गिर गए। पिकेश्वर पुटू साग। लाइव ला लाइक करो भाई। वाह राहुल भाई, बहुत सुंदर, बहुत अच्छा शायरी लिखे हस। रोशन भाई बोलत हे, लाइव ला लाइक करो भाई। रोशन भाई, लाइक कर दे भाई, और जो नया हो सब्सक्राइब करे मत भूलिहा ना। शायरी नहीं रोशन भाई, सही में खा डरे हूँ। साहू ऑनलाइन, नमस्ते दी। नमस्ते भाई, नमस्ते, नमस्ते। अब लाइव ला लाइक कर दे भाई। साहू भाई, लाइव लाइक कर दे भाई, 9 लाइक हो जाही। लाइव ला लाइक करो भाई जल्दी जल्दी, और जो नया हो सब्सक्राइब करो, कमेंट करो। मैं इन करो ते हाँ मोर सा। मैं नइ करंव, तेहा मोर संग बने बात नइ करस। करत तो हंव भाई, करत तो हंव, लाइन से पढ़त आत हंव भाई। तें का सब्जी खाए हस दी? मैं बनाए हंव मुनगा आलू। अउ तें हा भाई राहुल? अपन सब्जी नहीं बताथस ना। बात तो करत हव भाई टिकेश्वर। ठीक, आगे भी मुनगा खाए रही। ये दादा, मैं कहाँ मुनगा बना रही हूँ? कल का सब्जी बना रही हूँ? का सब्जी बना रही हूँ? हाँ, मटर आलू बना रही हूँ कल। मैं नहीं खाए हूँ मुनगा, आज बनाए हूँ। भारी छी कहत हवस तेन ह। आज तो बनाए हूँ। रेखा बनाए रहिस हे कल का, शायद रात के रेखा बनाए रहिस हे, मैं अभी बनाए हूँ। का सब्जी ल खाइन तेन बता न, ठेला म आत नहीं सब्जी त का लेबो? भारी छी कहत हस, सब्जी ल कोई छी बोलही? मैं आलू पराठा खाए हूँ, भारी आलू पराठा खाए हस। भेज त हमरो बर बना के, आलू पराठा भेज। छी, आलू पराठा खाए के। देख ना भारी, हम अब सब्जी नहीं आथे त का करिन, ओही लिए हन। ओम प्रकाश, हेलो, हेलो ओम प्रकाश भाई, लाइव ला लाइक कर दे ओम प्रकाश भाई। हेलो, सब बढ़िया बढ़िया भाई ओम प्रकाश, स्वागत है हमर लाइव मा। बेसरम पत्ता के भाजी खाए बने लगथे वो, तही हा खा बेसरम पत्ता के भाजी, हम नहीं खावन। कोने बेसरम पत्ता भाजी हो? ओही, ओही आथे एक झन। बताओ। बेसरम पत्ता खाथव कहिथे, बेसरम पत्ता के भाजी खाए हव। बेसरम? भाजी कहत हे। ओम प्रकाश भाई, सब बने बने हे जी। लाइव ला लाइक कर देन भाई, लाइक करो नहीं भाई तुमन हा, लाइक कर दे करो ना, का परेशानी लाइक करे म भाई तुमन ला। मजा नहीं आना, लाइक ला देखबे त दितकी कन लगथे। 2 साल पहले कतका करिया दिखत हूँ। लड़की बने। शायरी लिखे हावे बहुत सारा। मतलब कर दे हूँ। लेकिन लाइक तो अभी आए है ओम प्रकाश भाई, लाइक तो पहले देखत रहिथे। बाद में आथे का? हाँ। कमेंट करथे त जानथा ना, मन कतका बेर के देखत हे त थोड़े ना जानथे। नहीं, लाइक ला। हाँ, लाइक ला पहले कर देथे। 9 होगे। हाँ, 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 9 होगे। एमा नहीं आए हैं। अउ कमेंट कर भाई, देखत हव चार झन देखत हव, एक झन कमेंट करत हे, ओम प्रकाश भाई बस कमेंट करत हे भाई। हेलो। Hello, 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 lucky, hello. कोन वाले म करबे त होथे कथस? दे हरे, इमोजी भेजबे ना, त दे हरे, दे मा ले। कामा ले? अउ व्हाट्सएप वाले ह कामा ले? व्हाट्सएप, ए दे, देख। ए दे, दे में ले करबे ना, दे में ले, हाँ, ए दे। हाँ। तेन ह रिया के यूट्यूब ए, ए दे। अउ ए दे, देला करके, ए दे, दे में ले करथस, है ना? त नहीं करे हूँ मैं, हाँ। ए में ले, ए हा। वैसे थोड़े करत रही, ए दे में ले अउ दे में ले करत रही हूँ मैं। दे में ले, ए दे हेलो लिखेस ना, एही में ले अउ दे में ले दबात हूँ तब। हाँ, त तैं है ना, ओ दिन देमा के नहीं भेजे हस। देमा के नहीं भेजे रहे, ए दे देमा के ला। ए में केला कराऊँ तो दे में केला वो, ए देमा केला। एमन वाला नहीं भेजे रहे तैं, हाँ? ए दे अइसे करे हस, है ना? तहन तेला दबा दे हस, ए दे। हाँ। ओकर बाद फिर भेजे हस एमन ला, ए दे। आए। हाँ। एमन सब ये व्हाट्सएप के। रुद्रनाथ, सब बने बने ओ दीदी मन। हाँ भाई रुद्रनाथ भाई, सब बने बने। लाइव ला लाइक करो भाई। हमन जानत हन, त हमन देख के पढ़ लेथन। नहीं होवत हन भाई, नहीं होवत हन। एमा लाइक ह बढ़बेच नहीं करत हे मन। ओतकेच। कमेंट करा भाई। रुद्रनाथ भाई कमेंट कर, अउ सब बढ़िया बढ़िया। ओमन सो गे का ओती पास? वही तो सोवावत रहे हैं। नहीं सोइस। का करत? मोबाइल देखे। आठ झन देखत हे ना, अउ कमेंट नहीं करत हे एक झन, अउ एक झन भैया बस करत हे। अउ का सब्जी बनाए रहा? ओ, हमन बनाए रहे हमन मुनगा आलू अउ गोभी। गोभी आलू। राहुल का कहत, छी, रोज मुनगा आलू खात हस सुबह शाम। हाँ, कुछ सब्जी नहीं कहे हो बने के। तो मैं कहा, कल रात का चीज ला बनाबो भाई, कुछ सब्जी नहीं आथे ठेला म त। भिंडी कुंदरू उंदरू खावे नहीं। तै का सब्जी खात भाई रुद्रनाथ भाई? 10 कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, जल्दी जल्दी कमेंट करा। लाइव ला लाइक कर लेवा, कोनो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। आज तुमन घर में मिर्ची भजिया बनाए का, अउ आलू भजिया के प्याज भजिया? हमन कुछ भजिया नहीं, कुछ भजिया नहीं बनाए। ये देवन मछली खाए हे रुद्रनाथ भाई, हमन मछली कहत हन। बने करे हस, मछली सब्जी खाए हस। हो, सावन लगही तहाँ तो फेर नहीं खाबा। खा ले रहा साड़ के रहत ले के। कमेंट करा भाई, सब कोई जल्दी जल्दी कमेंट करा। छह झन जुड़े हैं, लेकिन कमेंट कोखरो नहीं आवत हे। कमेंट नहीं आते, ऐसे लगते हैं। तुमन काबर कहीं नहीं, हमन गरीब मनखे भाई, कहाँ ले का बनाबो, है ना? का बोलत हे? तुमन काबर कहीं नहीं बनावत? बनावत नहीं, हमू मन बनाबो। देख, कलर ह कइसे आथे, बैगनी कलर मन का ए? नहीं पता। वो कइसे आथे? रुद्रनाथ भाई। मेरे ना देखा लो। आज ज्यादा देर तक लाइव में नहीं रहा पावा, वो कल से लाइव नहीं है। अच्छा, लेन त भाई, जितना टाइम तक रह सकत है, उतना टाइम तक से रही। अब बहुत बहुत धन्यवाद भाई, हमन ला सपोर्ट करे बर। अब ऐसे सपोर्ट करत रहिहा। कौशिक भाई, जय श्री राम बहन, जय श्री राम, जय श्री राम। अब बता भैया, सब बढ़िया बढ़िया? लाइक कर दे कौशिक भाई। ओमा कितना है? 10। भांजे श्री प्रणाम कहथे, कोई भांजे मन तो नहीं है मेरा। अरे लक्की ला कहथे, हाँ, हाँ। ए लक्की स्कूल गे हे, ओकर चाची कमेंट करत ओकर मोबाइल में। त नहीं जानत हूँ। अरे बाप रे, नौ झन हे, म कोन नहीं कर तुम्हर मन के मया दुलार हा ला दे। लाइफ में तुम्हर मन के मया दुलार पाके राव खुश। बहुत खुश हूँ। ये दादा तो मन बोले करो लाइक, और मैं खुद कर लाइक ला। लाइव ला लाइक करा भाई। अब पानी बहुत ज्यादा गिरने वाला हे भाई। एकदम घटा का जानी घर मा आही के नहीं दादा। ना मजी घर मा तो पानी ला मोआए नहीं सका। मैं ह चूहा रिहिस तेन में ला रखे रहे हूँ बर्तन, तेला मांज धो के ना का डाले। ले गिरही त रख के आबे। तुमन गरीब न हो। गरीब अन कहे करा टाइम नहीं है बहुत। हेलो ख्याति बहन, स्वागत है लाइव मा। आप बताओ बहन, सब बढ़िया? लाइव ला लाइक कर ले बहन। अचानक आ गए, बने करे हस आगेच। कैसे आए के मन नहीं करे का लाइव में? आगे लाडो मन हर ऑनलाइन आना छोरे, लाइक डन, देखा था लाइक, हाँ, हाँ, डन होइस हव। बड़ तो नहीं हमर गाँव मा, काबर हमर गाँव मा नदी नहीं है। अच्छा, हमर गाँव मा ना नाली नहीं है भाई, त पानी ह घर में घुसर जाथे ना, वो नाली ह भर जाथे। आशीर्वाद बनाए रहिहा। मैं इसी तरह आप लाइव वीडियो में जुड़ सकूं। धन्यवाद। लाइव अब बताओ, के मन करथे। अब ना हमर लाइव है ना, आए हूँ। हमर लाइव है ना, ऐसने चलत रही, कोनो उल्टा सीधा कमेंट करथे है ना, उखर चक्कर में ना हमर लाइव आना बंद भी हो सकत है ना। काबर के हमला वार्निंग मिले हेवय कि ओ राहुल भाई सुनत हच, हवस कि नहीं? ओ रही त बताहूँ भाई, अइसन तुमन बता दिहा। हव जा। कि ना, लड़ाई मत होबे ना। कोयला वोइला कहत रहिथे, अउ वो भौजी हुआ कहिथे ना, तिखर वजह से ना हमर लाइव ह बंद होने वाला हेवय। तो तुमन भाई, ए तुमन तो दीदी बहनी के गोठियाथा, तुमन बहुत अच्छा है। अउ ना वो जो उल्टा सीधा बोलथे ना, तिखर वजह से हमर लाइव ह ना बंद होए के यम आगे हेवय। ज्यादा दिन नहीं चल पावय, अगर कैसे कैसे कमेंट करी ता। सही बात ला मैं कब से बोल रहा हूँ। काय कैसे? काबर? हेलो लक्की भाई, स्वागत है लाइव मा। का हाल चाल हे तुहार मन के? सब बढ़िया है भाई। देख दे, ए लक्की भाई अउ कौशिक भैया अउ पूर्णिमा दीदी सब एक के डहर के, एक के डहर के मन सब कोई, तीनों कोई। ए मोर भाई, मोर दुलरुआ भाई, का बताओं मैं, हाँ, हमन मार खाबो त बने लागही। हेलो दीदी, समझ गे। हाँ, कौशिक भैया समझ गेच। हेलो दीदी, जय जोहार। जय जोहार देवराज भाई, जय जोहार। तुमन ला नहीं कहत हँव मैं, हाँ, ओ जो अउ आथे है ना, तेन मन थोकन कैसे कैसे लिखथे ना, तिखर वजह से। मोला चिंता होगे, मोर आज नींद नहीं आए, तुहर मन के बहुत याद आही। लाडो कर काखर नाम हरे? बता राम भैया, लाडो काखर नाम हे? सावन म आत हव नहीं भोरमदेव? राम भैया बताही अउ कौशिक भैया बताही। हमन देख तो दो मुनगा कतका ऊंच के लो, ओदे, ओदे गुरर के खावत हे दो गाय ह। भोरमदेव, आबो, आबो। नहीं बहन, वो बात बोले रहे, उल्टा सीधा कमेंट के बारे में। नहीं, ओ उल्टा सीधा नहीं, ओ कई झन मन कमेंट करथे नहीं, भौजी अउ का का कहत रहिथे, तिखर वजह से, मतलब, उसने हा ना, एमन घर के मन पढ़त हेवय ना, तो हमन ला बोलत हे कि कैसे कैसे कमेंट करथे अउ तुमन लाइव आथा, ऐसे कहिके। उल्टा सीधा कमेंट मतलब, अउ कई झन मन करथे नहीं, आथे ता, तेला। दे जात हूँ मैं, इतना जल्दी जात हस। नहीं, अंजा भोरमदेव, आथस तहाँ भागथस तुरंत नहीं। सही बात है बहन। हाँ भैया, त ना वही ला हमला बोलत रहिस हे। वैसे तुमन तो बहनी दीदी ऐसे कह के बात करथा ना, तेन मतलब कुछ नहीं बोलत रहिस हे। अउ वैसने थोकन उल्टा सीधा कमेंट करथा ना, तेन मतलब बोलत रहिस हे। कमेंट नहीं पढ़ रहे हो ना दीदी? कोई बात नहीं है, पढ़त तो देवराज। देवराज भाई, तोर कमेंट ला कैसे नहीं पढ़बो, पढ़थन भाई तोर कमेंट ला। ए दे देख, ख्याति बहन ला हंसी आवत हे। दिख रहा है मेरे को। आवाज बंद करा तो। का का लिख दे? किसी का कमेंट नहीं दिख रहा मेरे को। कैसे नहीं दिखा था भैया? नेटवर्क नहीं है का? ओकरे तरफ होही। का होगे दीदी? कुछु नहीं होए हे भाई, कुछु नहीं होए हे। अब मोदी बाबा राम राम। पगला मोदी। कुछु नहीं होए हे देवराज भाई। का बता भाई, का सब्जी खाए हस? लाइक करो, कमेंट करो भाई, जल्दी जल्दी। आई, पानी फिर से चालू हो। का सब्जी खाए हो दीदी? हमन ख्याति बहन ऊपर ला देख मेरा दोनों। हाँ, तो भांची आ रहिस हे भाई, देखा ले, देखा।